ते हमरा घरे आके नाश्ता में भूजा खइबे तोरा जिया जी के गणिया में मुसर नु धास दे। ए बाबूजी ढेर दिन के बाद तो हमर सार आइल बा अब तू लगला चिल्ला मीट ली आई। रे साला ढेर दिन के बाद आयल बरन तक हमर लार खइहन। जब तोरा अपन सार के खुश करके इतने मन बा त घरवा में ले जाके अपन गाड़वा दे दे खुश हो जाएगा। साले मीट ले आई जीजा जी। अरे सारे नहीं मां। ए बाबूजी तू हमर झट बोले लगा। इजी कहां बनी हमर भाई आ गइल भाई। हां दाल भाई आ गए। तो हमर मुंह का लार ना कला बरन साले। ओए ले 500 रुपया आजा जाके मीट ले आ। बाबूजी हो ई कहां से निकलला हो पैसा में तो केस लागल बा। अरे साला तोर सार के आवे के खुशी में पैसा निकालो तनी झाट निकाल भाई। आ साले तोरा केस लौकता 500 रुपया नहीं खेलौकत। जो जाके बाजार से मीट ले साला खसी के। हां जई जई के मिटली। हां जाता नहीं। बाप रे बाप हमरा भाई के बारे मकई के भूजा आ इनका भाई के बारे खस्सी के मीट तोरे के छोड़ मेरे बुढ़वा तोरे के। भाग बहानी जो बानिस जब झगड़े करे लौसे कनी। काक बहान छे ते को आवे नि ना तो झगड़े कर लो सारा बहिन के बहुत गलत घर में बियाह कर दे बनी बाक साला। अरे भाई हम फसिए गइल बानी। चल भाई के हमरा भाई के बाबूजी हो गइलन सा। चलो चला चला घर में चला। आई बाप ये तो पूरा पानी डाले ले बा। जो देखला के बाद तो मने गजिया जाता। अरे बाप रे बाप दादा रे दादा भैया जी तो हमार चोली छुए देली। भगवान अब हम का करब हम कैसे केकरा के मुंह देखाइब। एक भैंसुरो के बाबू के चोली छुए देली। बाबूजी ओ बाबूजी का भेल ले देखा था का चिल्लाती आ। अरे बाप रे बाप भैया जी हमार चोली छुए देली। आई देखी तो अब हम केकरा के कैसे मुंह देखाई। हमार चोली छुए हटा ना कर दे। अब हम का करी केकरा के कैसे मुंह देखाई। का हो का भइल बा आ कहां चिल्ला तारू कुछ काट ले का। अरे हमर मरद मरद तू का रहला हो। अब हम तोरा से कैसे नजरवा मिलाइब कजरवा लगा के। का भइल बा बताओ ना। अरे का बताई तोर बड़का भाई हमर भैंसुर हो के हमर चोली छुलन है चोली। अरे बाप रे बाप बाबूजी हो ई हम बर्दाश्त ना करेम। ई मर्दवा भसुर हो के भवे के चोली छुले बारन ई हमरा से बर्दाश्त ना होई। ठीक कहा तारे ई बात हम बर्दाश्त ना करे। ई साला एक चोली छुला का तो छुला का नच के फेंक दे बाहरी। चुप की रखली रो तू तो ऐसा ना होई। बाबूजी हमर बतिया ना सुना हम ही नहीं कइले। जब ते नहीं खस खइले ते आएंगे हमारे पता को चली गिर गल बाहरी। रोक साले तोरा के भी हम बताओ तनी। बस साला कहीं गिर रे। बस साला तेरे को ए बाबूजी हमर लार मार तर पहले हमर बतिया ना सुना। कैसे सुने साला तो बता कैसे सुनी तो पता को चली कैसे सुने साला। मार के लार मारो पहले हमर बतिया ना सुना। का सुनी रे साला तोहर बात हम का सुनी। ते हमर पता को चली कैसे छुले आ बोल। इतना दिन से हम सोचते रह गनी आ ते साले हमरा से पहले ओकर चोली छुदाले।